हाँ मो सखी माने चली जाइछंती तब सखी माने चलते छंती हां हां मो सखी माने मत छाड़ी के चली जाइछंती आ तुम पुणे एठी एकाकी बड़ी पड़ी छ हां हां ए ସେଇଠି ଗୋଟେ ବାଘ ଥିଲା ନା ସେଇଠି ପାଇଁ ମୋ ସଖୀ ମାନେ ମତେ ଛାଡ଼ିକି ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି बाघ अरे बाघ को तो प्रथम थर मो दौड़े देखिली ନା ନା ପୁଣି ଥରେ ସେଇଠିକି ଆସିଥିଲା ସେଇଠି ପାଇଁ ତ ମୁଁ ଏଇଠିକୁ ପଳେଇ ଆସିଲି ମୋ ସଖୀ ମାନେ ମତେ ଛାଡ଼ିକି ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି अरे चल तो देखिबा कोठी बाघ अछि ହଁ ହଁ चल चल ଏ ମୁଁ ଆଗରେ ଜମାରୁ ଯିବିନି ତମେ ଆଗରେ ଆଗ ଚାଲ ठीक अछि ओ चल चल ହଁ ଠିକ ଅଛି मत कहबाक पड़िब एମିତି ଜମାରୁ ହବନି ଯେମିତି ମତେ କହିଦେଲେ ଭଲ ହବ ହଁ ଏ अरे वो तो जाई पर्वतर पर्वत से चतुर्पार्श्व देखि के आसीली कोठी मध्ये बाघ बाघ किछि नाही ए ମୁଁ ତ ତୁମକୁ ଠାଟ୍ଟା କରିଥିଲି ମ ଏଇଠିକୁ କାହିଁକି ବାଘ ଆସିବ ତାପରେ ସେ ବାଘକୁ ଏଇଠି ପଠେଇ ଦେଇଥିଲ तब ठट्टा करथिला ହଁ ହଁ अरे ठट्टा करके बरा समय नष्ट करथिला ए ମୁଁ ନା ତୁମକୁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି ବୋଲି ମୁଁ ଏଇଠିକୁ ଚାଲି ଆସିଛି ठीक अछि ई कथा कहबर अछि शीघ्र शीघ्र कहि दे चल ସତରେ କହିବି अरे कुहा ए ମୁଁ ନା ଶୁଣୁଛ हां सुनुची को मुना कथा तो कहथिला कुहा ମୁଁ ନା हां हां को मुना कुहा ମୁଁ ନା अरे को मुना कथा जो मुना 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 हो ए भाई मुना मुना के अथन चाली से ए ମୁଁ କହିବା କଥା କହୁନି ଆଉ? ମୁଁ तमे ହଁ ହଁ ମୁଁ ओहो ता पूर्वर कहथिला तो मुना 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 होथिला ମୁଁ ନା हां मुना ତମକୁ मुना मते ହଁ कोन पठेती ए हां ପୁଣି ତ ସେଇ ମୁଁ ନା ଆରେ ମୁଁ ओ तमे ହଁ ମୁଁ ସେଇ କଥା कहू ना तमे तो मुना मुना होतो खाली ମୁଁ ନା हां ତମକୁ हां କେମିତି କହିବି ଯେ ଲାଜ ମାଡ଼ୁଥିବ अरे लाज कहीं पड़िबो ए सारे तमर मछले कहीं नाती लाज कर बस ସେଇଥିପାଇଁ ତ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ହେଲେ କେମିତି କହିବି ମୁଁ ଜମାରେ ବୁଝିପାରୁନି केମିତି कहबो ହଁ अरे तम सुंदर कुआ ହଁ ଏ हां ମୁଁ हां ତମକୁ तमे मते ହଁ किछि दबो ଏ ନିଅ ए कागज फूल को कोन करिवी हां जो फूल रे बासना न थाए ताको सरकार ଏ हां ଏମିତି ନୁହଁ ଏ ହଁ? କହିବି ମୁଁ ତମକୁ हां ଭଲ ପାଉଛି ଏ ଶୁଣୁଛ କଣ ହେଇଗଲା କି କେମିତି କରିବି ଏ ଶିବ ଏ अरे ଏମିତି କାହିଁକି ତୁମେ ରହି ଯାଇଥିଲ कौन कहला କଣ କହିଲି हां ତମେ ଜମାରୁ ବି ଶୁଣିନ ना मु सुनी ନା ନା ତମେ ଶୁଣିକି ମୋତେ ବାହାନା କରୁଛ हां पुणी थरे कहि दे कोन असुविधा हेतु कि ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ओ तमे ହଁ पुणी बहे भल पाउछ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି अरे ए ତମେ ବି ମୋତେ ଭଲ ପାଉଛ ନା भल पाइबाटा एते सस्ता न जे जाको जोटी देखि देबो चाहि देबो ताको भल पाइबा ए ମୁଁ ଜାଣିଛି ତମେ ମୋତେ ମିଛ କହୁଛ ତମେ ବି ମୋତେ ଭଲ ପାଉଛ ହେଲେ କହିବାକୁ ଲୁଚଉଛ କାହିଁକି मु अब तुमको जबारु भल पाइनी ए अब भल पाइबा एते सस्ता न जे को बाटरे घाटरे हाटरे किबा ए नाटरे काहको भल ଶୁଣୁଛ पाइबा ତମ ଦୁଇ ନୟନ କହୁଛି ତମେ ମୋତେ ଭଲ
ପାଉଛ अरे कहा दुई ना कही देले के का को भला पाई बसे हैला ତମ ମୁଖ ମଣ୍ଡଳ କହୁଛି ତମେ ମତେ ଭଲ ପାଉଛ मामू कम नला बिच कहबाटा मते तब झिया माने कर गोटी अभ्यास ତମ ଚେହେରା କହୁଛି ତମେ ମତେ ଭଲ ପାଉଛ हां कहूथिबो तब कहू सुथि ଏ हां चेहरा तो कौची माते तू प्रीति पासरा नयन दोरी कौची तोरा चेहरा बुझारा चेहरा तो कौची माते तू प्रीति पासरा नयन दोरी कौची तोरा चेहरा Thank you.